कि दुनिया के भवसागर ला पार लगाथे, वो तो हरे प्रभु श्री राम। कि दुनिया के भवसागर ला पार लगाथे, वो तो हरे प्रभु श्री राम। चैतराम भैया बने हे दूल्हा राजा। कि चैतराम भैया बने दूल्हा राजा। 500 मांगो, 1000 मांगो, सीधा। दुल्हिन ला बिठा के घर लेगथे, ओला किथे डोली। वाह, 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 वाह। कि दुल्हिन ला बिहा के घर लेगथे, ओला किथे डोली। वाह, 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 वाह। अउ जे गांव म हमन बरात जाथन, ओ गांव के नाम हवय गुधेली। तो राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज हमन जावत हन बरात हमर गांव अकोला से गुधेली। तो संगवारी हो, आप मन ला ले चलथन गुधेली अउ दिखाबो उहाँ के बरात म कैसे टाइप से हमन काय करथन, काय नहीं करबो। तो चलो ले चलथन संगवारी हो, उहाँ के वो मन ला माहौल दिखाथन। तो संगवारी हो, हमन पहुंच गए गुधेली, बरात आन देख सकते थे। ये तो सब आ गए भाई। ये तो सब झन आन अपन, हमर गांव के पूरा बरात आन देख सकते थे। जगह इहें पहुंचे नहीं थे। ये भवन में नाश्ता पानी चलत हे, ओकर परघा रही त परघा नहीं दिखाबो आप मन ला। हाँ, तो अभी सब झन पहुंचे नहीं थे। अब नाचबो। नाचबो तको, गड़वा बाजा लगे संगवारी, गड़वा बाजा आप मन ला दिखाबो। संगवारी हो, हम मिलाथन दूल्हा राजा से। आप मन ला ये देख लो, एती बर आके दूल्हा राजा। कि दुनिया के भवसागर ला पार लगाथे, वो तो हरे प्रभु श्री राम। कि दुनिया के भवसागर ला पार लगाथे, वो तो हरे प्रभु श्री राम। अउ आज बरात आन भैया के नाम हे चैतराम। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाबो चैतराम भैया के आन बरात आवर आज। तो संगवारी हो, बरात में का होथे, आज आप मन ला दिखाबो। तो चलो आगे वीडियो में बने रहो। तो संगवारी देख सकते हो, बरात आन त हमन ला नाश्ता मिलत हे, सेव बिस्कुट देथे, देख सकते हो, सब जने खावत हवन। चैतराम भैया बने हे दूल्हा राजा। कि चैतराम भैया बने दूल्हा राजा। अउ बरात आन त लगे हे गड़वा बाजा। संगवारी हो, ये तो परघाय बर आ गे, वो परघानी होही ये बेरा। तो संगवारी, अब हमर कोती मन तैयार हो गए समधिन भेंट करे बर। देख सकथव, ये दूल्हा राजा हे अउ संग में सब समधिन भेंट करे बर। सब पहले गमछा मुड़ी बांधत हे, अब टोपी वाला जमाना हो गया, बदला जमाना हे। अउ सब झन देख सकथव संगवारी, अभी मेरे समधिन भेंट होवत हे विधि विधान के साथ। अभी सब समधिन भेंट अभी होने वाला हे अउ सब झन जुर मिलके सेकला हे, सब परघाय बर लाए हवय। तो देखा संगवारी हो, ये दे पीला चाउर दूबी लाए हवय, खोजथे देखो आप मन ह, आप मन ला दिखे मिलही आप मन ला, देख सकथव, काबर कि नजारा सब आप मन देखो, अगर नहीं देखो तो बिल्कुल अभी देखा। अउ संगवारी अभी समधी समधी अपन मिल भेंट होने वाला अभी, अउ देख सकथव सब झन दे दोनों डार के घरतिया डार के, बरतिया डार के समधिन भेंट अभी होही ये दे। अउ दूल्हा राजा ला बीच में खड़े करे, पहली एकर से दे दूबी खोचत देख सकथव ये दे। पहली दूल्हा राजा दूबी खोचत हे अउ टीका लगाइस हे देख सकथव। ओकर बाद समधिन समधिन मन के भेंट होही। तो आप मन ला देखे मिलही संगवारी हो, बिल्कुल वीडियो में लगातार बने रहो अउ कमेंट करके जरूर बताओ आप मन ला कैसे लगत हे। आप मन के कमेंट के हमन ला इंतजार रहिथे, बिल्कुल कमेंट करे करा संगवारी हो। तो संगवारी देखो, ये दे सब होवत हे समधिन भेंट। अउ ये देख सकथव घरतिया मन ह, ये दे सब झन आए हवय मन ह परघाय बर। अब देख सकथव संगवारी, ये दे भेंट होवत हे, एक दूसरे ला चाउर टिकत हे अउ भेंट करही अभी दे। तो संगवारी, आप मन ला खास बात बताने वाला रहे हंव, अउ एकर बात ये, अउ देख सकथव, लेकिन मटर मटर करत हे, एकर ध्यान हे ना, वो दूल्हा राजा के ना करे ला बने हे, पैसा ला देख सकथव दे। अब्बड़ टाइम के देखत भी हो मन। तो संगवारी, समधिन भेंट हो गए, अब देख सकथव, अब घर डहर जाबो, अउ आप मन ला घर डहर के भी जावत ले आप मन ला नजारा दिखाबो, कतना मस्ती मजाक होथे, अउ का होथे, आप मन ला बिल्कुल देखे मिलही। तो लगातार आप मन देखत रहो संगवारी, आप मन ला पूरा देखे मिलही। हाँ, तो संगवारी, अब आप मन ला देखे मिलही, बरात में घर लेगत हे, बरात में वैसे भी नाचत गात जाथन, तो गड़वा बाजा के मजा लेवत। संगवारी देख सकथव कैसे नांगिन बने, नांगिन बने नाची लइका, अरे यार मजा आ गया जबरदस्त। तो संगवारी संगवारी, देख सकत हो गड़वा बाजा कतना मजा लेवत बरतिया मन, पूरा मजा कर दिस गा, पूरा मजा आ गे। गड़वा बाजा के मजे कुछ अलग रहिथे संगवारी। देख सकत हो सब नाचत नाचत, सब देख सकत हो कैसे नाचत हे। इहू कोती देख सकत हो संगवारी हो, घरतिया वाला मन पाछू डाहर हे, तब वो मन ह गड़वा बाजा के नाच में अपन मन नाचत देख सकत हे। घरतिया मन तको हावे अउ नाचे में बेधुन हे सब ह। संगवारी देख सकत हो बम चघ गे सब झन ओदे। अब संगवारी घर में पहुंचे हन, देख सकत हो कतका सुग्घर सजाए जी घर में ला, मस्त लगत हे एक नंबर। अउ देख सकत हो एदे सब कलश लेके दुल्हन वाला खड़े हे दे। हमर दूल्हा राजा संगवारी एदे गाड़ी उतर गे अउ स्वागत अभी होही, घर के दुआरी में स्वागत होथे, आप मन ला देखे मिलही। तो संगवारी देख सकत हो एदे दुल्हिन दूल्हा अउ दुल्हिन ह दूल्हा के अभी आरती उतारत हे। तो देख सकत हो सुग्घर नजारा, ये मेर घर के स्वागत होथे संगवारी, वैसे टाइप से स्वागत होथे, का का नेंग होथे आप मन देख सकत हो। आरती उतारिस हे, ओकर बाद अभी आप मन देख सकत हो वीडियो में। तो देख सकत हो एदे बिंदी लगाइस हे, टीका अउ पान खवात संगवारी, देख सकत हो पान, वो आगे का रसम हे आप मन ला देखे मिलही। तो लगातार अभी आप मन देखत रहो अउ का का होवत हे देख सकत हो अभी। तो कोकड़ा चीर के चालू कर दिस संगवारी। हरा काना जैसे आदमी नहीं उड़ाते जाते। तो संगवारी से वरमाला पहनिस हे दे। फिर चालू होगे फवारा हे। पूरा फवारा लगा देथे, पूरा मेकअप खराब कर देथे सब। तो देख सकते हो जी। अब संगवारी पर्रा ल मारे वाला नेंग होही, अउ देख सकत हो पर्रा ल मारे बर एक ठी बांस के लकड़ी पकड़े हे, अउ देख सकत हो हमारे आप मन देख सकत हो 1, 2, 3, 4, 5, 6 अउ लास्ट सात घा मारथे संगवारी हो। तो संगवारी देख सकत हो लास्ट ल मारे बर कैसे उचकत हे, अउ देखथन का होथे। अउ देख सकत हो कैसे संगवारी उठा के वो हाथ पड़ा पड़ मारथे सिर्फ भैया। तो संगवारी मेर आप मन ला देखे ल मिलही भाजी भात खाए वाला नेंग होथे। तो देख सकत हो भाजी भात ला हवे ओदे। तो का भाजी ला हे, का भात हे, अउ काय काय नेंग होही, तो आप मन ला पूरा देखे ल मिलही संगवारी हो। आप मन पूरा वीडियो में देखत रहो अउ देखो का करत हे। दतवन घसवात हे, देख सकत हो। ये सब नेंग ताय संगवारी, देख सकत हो, ये सब शादी ब्याह में सब नेंग देखे ल मिलथे। तो बिल्कुल आप मन देखो का का नेंग जो होथे, शादी के मजा भी लेवा पूरा आप मन ह। भाजी की जगह में आमा पत्ता ल करत संगवारी देख सकत हो। भाजी बड़े बड़े की तरह। उदी, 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 उदी। सब जाके फोटो। थोड़ा। अब संगवारी, अब देख सकते हैं खीर अउ भात ला हवय, उहू नेंगे, अउ देख सकते दे 2, 3, 4, 5, 6, 7। संगवारी, शादी म सब चीज ह सात सात घाव होथे, मतलब हर घाव सात फेरा होथे, सात घाव पान खवाथे तब होथे, सात घाव पर्रा मारई होथे, मतलब सब सात घाव नेंग हरय। संगवारी देख सकथव, सब जगह सात सात चलथे। अउ संगवारी देख सकथव, भात खवाए के बाद अब पानी के नेंग करत हे, उहू ल सात घाव छुआ के ओकरो नेंग हरय। तो सब सात सात घाव आप मन ल देखे ल मिलत हे। अउ भोग जइसे लगत हे भाजी भात वाला नेंग ह। अब संगवारी भाजी भात तो खवा दिस, अब नेंग जोग म पैसा वैसा दे लागथे कहिथे, तो संगवारी अभी पैसा मांगत हे मन ह। 500 मांगो, 1000 मांगो, सीधा। 1000 दे। चलो, 1000 दे। संगवारी हो, ते हमन बरात आन तो अभी खाना पीना होय बर बैठे देख सकत हे। संगवारी बैठे नहीं दे। सब झन लाइन से बैठे हैं मस्त भुइयां में, अउ खाना पीना ही बंटने वाला है। पीछे वाला भाई बरातिया मन देख तो कतना हे दे। बरातिया तो बरातिया। अउ एती भैया मन हे, कहीं बताने वाला, बता भैया, कैसे हे? अरे, लाड़ू दे हे, लाड़ू पापड़ ला दे नहीं हे, खाते ते। हाँ, हाँ। बरल खाते, पापड़ बाजा बजैया। लाड़ू धर के लेगते। आहे यार। बरतिया कमे का हे? अउ चौथिया सुबह 4 बजे आही। अरे। तो संगवारी अभी सब पतरी वतरी बंट गया, खाना वाना आने वाला है। पतरी बंट के संगवारी हो, अब बस रोटी बजैया। लाड़ू आवत हे, लाड़ू बटैया आवत हे। पीछू में लाड़ू बटैया। तो संगवारी दे लाड़ू बांटे के चालू हो गए दे, करी लाड़ू। लड्डू बटइया, लड्डू खवइया। पापड़ बेचत हे, पापड़, ये दे पापड़ अउ लाड़ू अउ बड़ा आवत हे दे। चोराओ संगवारी। का होगे जी, का होगे? मंडल के बरल में चोरा काबर, हाँ, भूख लगा रही। बरल चोरा लिस भाई, का बताओ यार। हाँ, केस होही, केस होही कर। एटरो पर केस होही। हाँ, तोरो पर।